कदी एड़ो कोई चांस हुयो के भाई उबार कदी ताप ठोक दियो? हाँ, कर। वो ढोल और ढोली कठे ही गया? वाह। तो राम राम दोस्तों, मैं आज आयोड़ो हूँ जयपुर रे मायने और जयपुर रो एक एड़ो दृश्य मैं बता रियो हूँ जको थारो दिल खुश हो जावेला, क्योंकि आपा देखा, आपा राजस्थानी मारवाड़ी देसी आदमी हाँ और हाइंड रो दूध है जको आप यदि पीवा नी एक बार इंटरेस्ट आ जावे। और म्हारा सागे है बाबा जी, तो मैं बाबा जी ने ऊँटा रे बारे में कई एड़ी रहस्यमयी बातां पूछूंला, जकी हुणने में थाने भी टेस्ट आवेला। तो बाबा जी राम राम। राम राम सा। तो बाबा जी थारो काई नाम है? नाम म्हारो भादर जी है। भादर जी, आप कठे रे, रवास कठे रो आपरो? रवास हमारो पिपलाई गांव है, अलवर जिला में। और आपरे हाइंडा कित्ती है ऊँट? हाइंडा म्हारे कन 50-60 है। 50-60। और अठे जको जयपुर रे कने एरिया में है, जको थारे मतलब पूरो टोळो मने दिख रियो, काफी मतलब लंबी बड़ी संख्या में दिख रियो, तो ये कितना है हगड़ा मतलब टोटल? सब तो अठे तो अब 150-200 सांड है। अच्छा, 150-200 सांड है। तो मैं थाने यूं पूछना चाहूँ, कितो टाइम हो गयो थाने जके टाइम लेवल थे, मतलब हाइंडा ने चार रिया और घूमो हो अठे? म्हाने तो घूमने में नरा साल हो गई, घूमता घूमता चराना था। तो थे टाबर थका हा, जद हमजण लागिया, जद हाइंडा में ही हो? जद से। तो मैं थाने एक एड़ी बात 40-50 साल लगी सांड चराता था। अच्छा, 40-50 साल लगी। तो मैं थाने एक एड़ी बात पूछूं कि अपने कठे भी देखा तो मिनख जकर हाइंड नी देखुड़ी, ऊँट नी देखुड़े, बे ऊँट रे कने जाणो डरे के ताप ठोक दे। ठोक दे। तो कदी एड़ो कोई चांस हुयो के भाई उबार कदी ताप ठोक दी, एड़ो कोई पेरा री याद कोई बात आवे तो मने थे बताओ। देखो, हाँ, तो अबे अणसंधा आदमी तो ठोक दे रे, संधा रे तो कुण ठोके कोनी। हाँ, वैसे हाँ। ठोके तो कोनी, पण कोई एड़ी बात थाने याद आवे, एड़ी कदी घटना घटी के भाई, बठे कोई काम करियो या ओडो लियोड़ो फिरे हो, पालो लियोड़ो और बड़ा पेड़ हरकाई दी। एड़ी बात तो कोनी साहब म्हारे। होई कोनी किने हाथे? नहीं साहब, म्हारे हाथे तो कोनी। कहने रो मतलब है, जतका तो बात ही चाल री, बाकी मौको पड़े तो खाली बाण दे। हाँ, बाण देगो साहब खाली। हाँ, कुल मिलार मतलब हाइंड है जकी हमने खाली हंजी लात बाय दे, पण ठोके होके ठोके कोनी, कोनी। तो बाबा जी, मैं एक बार देखी जोधपुर ये घटना है। हाँ। कि कोई ब्याव रो माहौल चाले और एक हाइंड चले ही और बीने लारे लारे ढोली जी ढोल बजावता। हाँ। और ज्यों ही मेन गार्डन रो गेट आयो और हाइंड इतनी जोरदार लात बाई जको वो ढोल और ढोली कठे ही गया। वो म्हारा आंखें देखोड़ी बात है। बात हो जावे सा। चमकिया बाद में, चमकिया बाद में तो ठोक दे सा। हाँ, और से क्या बोले, हाइंड है जब ढोलका बजावा और आपा तबला बजावा तो ठोक दे सा। आज जो तबला पबला नी बजावा, ढोलका नी बजावा तो कोन ठोके? हाँ, तो आपरे हमें मन चाल री। एड़ी सांडर थे आओ और थे दी बच्चा के ना और तो थान ठोक दे। ठोक दे सही। हाँ, बस सही बात है। मतलब जब तक आप हाइंड ने परेशान नी करा, जितना अतरा कोन ठोके। अच्छा, तो मैं थाने यूं पूछना चाहूँ, अब थारे पूरी हाइंडा रो दूध कितो हो जावे? अब पूरी तो हाइंडा रो म्हारे तो देखो, ये तो घणो करो पीवा और बचाओ जी, दे दिया सा, यही होए म्हारो तो। अच्छा, और रोटी हाग है जको थे, मतलब पूरो आइटम थारो हाथे लियोड़ो? साथे ही। पूरो आइटम साथ है म्हारो तो, यो पड़ियो जो सारो साथ ही है। अच्छा, अब थे अब जो लकड़ी में यूज करो, अठे हाइंडा रा मींगणा जका भी यूज करो कई? हाँ, कर देऊँ। अच्छा, जके आमने छाणे री जगह काम आवे? आवे, छाणे री जगह काम आ जाए, मींगणा, मींगणे और बट्टियां बना ला। अच्छा। तपला, चलम भरला, हाँ। ये हो जाए, आँच हो जाए। बाकी कई है कि म्हारा जका दर्शक जुड़िया, जका बूढ़ा लोगां री और बूढ़िया री बातां बहुत ही पसंद करे। इन वास्ते मैं अपनी मतलब कोई एड़ी बात थारे कने लेऊं जका लोगां ने भी, दर्शक ने भी इंटरेस्ट आवे कि भाई वास्तव में हाइंडा रे बारे में कोई न कोई हक री बात मिली, क्योंकि अपन ऊँट है जका बहुत पुराने समय आ रही, हमें तो कठे दिखे ही कोनी, दिखना बंद होगा। बंद होगा, सही करे। क्यों हर जगह अब आज हम गांव में कठी भी जावा नी तो मिनख ऊँट हार हमने ही कोनी, हाइंड केवे, तोड़ियो केवे। हाँ, के। हाँ, अब ऊँट रो बच्चो है, बिन काई केवे? म्हारे? हाँ। म्हारे तोड़ियो केवे, हाँ। हाँ, तोड़ियो ही तोड़ियो केवे। बिल्कुल सर। तो हाँ। अब मैं थाने एक बात पूछना चाहूँ, जकी अपने हाइंड रो दूध वे, उनरी कदी खीर बना री जीमी थे? हाँ, खीर खूब। घणा। खीर खूब खाओ। खूब खीर बनाए। वैसे टेस्टी बने? टेस्ट। बहुत। बहुत बढ़िया बने खीर तो। अब देख, कांटा है तो मैं देखी हूँ, मतलब जाने कोई थ्रेसर के लागोड़ी, मुंडा में कांटो भाजे कोनी? कांटो तो भागे है, पण ये आडी डाडा हूँ लेवे, ऊबो तो लेवे कोनी, आडी डाडा लेवे। अच्छा, हाँ जी, गलापड़े में हाँ, फेर लेवे। फेर ले। चले आपणे डाडा है, हम अइयां सूता है जो साइड से आ जावे। हाँ, सही। सामो सूते नहीं जावे। अच्छा। हाँ। तो अब चाय वगैरह भी हाइंड रे दूध री? हांड का दूध की बने, म्हारे तो चाय ने दूध ने सारो ही, म्हारे तो दही, धीणो, रांड को ही है। अच्छा, कुल मिलार थारी पूरी जिंदगी है। पूरी जिंदगी म्हारी तो हांड का दूध में ही है। अच्छा, बहुत बहुत बढ़िया बात, थे बात बताई। और मैं थाने यूं पूछना चाहूँ, अब थारे मतलब वो जको ग्रुप है, इनमें कितना आदमी हो, मोटियार कितना हो इनमें? अठे? हाँ। अठे तो छह-सात आदमी हो मत। अच्छा, और जको आपणे हाइंड रो दूध है, जको बतावे मतलब घणो ही कारगर हुवे, क्योंकि ए जड़ी बूटी और देसी चीज खावे। देसी खावे है, यो लिवर में करे, शुगर में करे, दिमाग में थोड़ो क्रेक हो तो बीमें फायदो करे। अच्छा, दिमाग घूमड़ो होवे तो बीमें फायदो करे, सेंटर में करे है। हाँ, कोई फ्लाइट मोड होयोड़ो आदमी होवे तो भी करे है। सही बात है। अच्छा, तो बापजी एक माटी खायोड़ो टाबर होवे छोटापणा रो, हाँ। बीने पाओ, बीरो पेट साफ हो जावे। अच्छा, मतलब जको भी धूड़ खा ली टाबर बचपन में और बचपन में पेट खराब होयोड़ो है, जमीड़ी हुवे धूड़। जमीड़ी तो साफ हो जावे। कुल मिला मतलब पथरी रो और मोटो इलाज है। मोटो इलाज है। थोड़ी। अच्छा। तो अबे मतलब थारी जकी पूरी हाइंडा है, जका में अबे टोडिया कितना छोटा? छोटा टोडिया में 20-25 टोडिया है। अब मैं कई कई अब हाइंडा देखियो, जका रे थारे कई है कि कोथळी पेरावे, जियों आपणे घोनियार पेरावे नी? हाँ जी, पेरावे। तो यूं बताओ, आ इतनी डीगी है हाइंड, थे पेरो कीकर? माळा घाल दे, बांध राखी है, जेवड़ी यूं बांध घाल दांगा माळा, कोथळी। अच्छा, बांध घालो या फिर नीचे तो टोडी सूख जावे। हाँ। अब दूध फिर कां पियां? हाँ, सही है। अब कोथळी ने ठाई यार दूध काढ़ लार पी लां। अच्छा, और पाछी पेराई दो। पेराई दो। हाँ, तो फिर अब वो जको थारो दूध है अठा रो, जको और भी मतलब यूं जका रे जैसे बीमार आदमी है, वां वास्ते ही सप्लाई करो, अठे की जरूरत हो जावे तो? और सप्लाई तो करनी पड़े, ले जाए ये, कई करे। अच्छा। म्हां तो कठे जावां, आराम में पड़्या, म्हां तो कठे जावां। अच्छा, तो कुल मिलार थारो ओ भी सिस्टम है कि भाई, कोई किन्ने भी दूध चाहिए तो वठे आपने मिल जावे अठे। मिल जावे। बिल्कुल, बहुत बढ़िया बात बताई बापजी। तो आप आज मने इतो टाइम दियो और इण वास्ते बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ। और राम राम सा। राम राम सा। खम्मा राम सा।